ओं नमो भगवते वासुदेवाय नमः। नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आजिर भिडियो आमे आपण मानकु कहिबु 8 तारिख दिनटी आपणकर किपरि कटिबो कि आजिर दिन आपणक पई किपरि साब्यस्त हेबो ता सहित केउ केउ क्षेत्र रे आपणकु फायदा मिलिबो केउ सबु जिनिस रे आपणकु सावधानता अवलंबन करबा पई पड़िबो आपणकर लव लाइफ किपरि रहिबो कैरियर किपरि रहिबो बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो ता सहित स्वास्थ्यर किछि महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे आपण मानकु देबु आउ वीडियो शेष रे आमे आपण मानकु किछि उपाय विषय मध्ये कहबु जहा द्वारा आपण आजिर दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक साब्यस्त करि परिबे। फ्रेंड्स आगो को वीडियो आरंभ करबा पूर्व आमर आपनकु रिक्वेस्ट कि जदि आपण आम चैनल ले नुआ करि आछंती तो चैनल को सब्सक्राइब करंतु सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्ये ऑन करंतु जहाद्वारा समय समय सह नुआ नुआ भिडियोर नोटिफिकेशन आपको मिल जिवो। तो आसंतु जानिबा किपरि रहिबो आपणक पई 8 तारिखर दिन। जदि सबुठारो प्रथमे आमे आपण माननकु कहिबु कि कोन आपणक पई आज पॉजिटिव रहबा पई जाउछि। जदि आमे कहिबा तो फ्रेंड्स आज आपणकर मित्रंकर आपणकु भरपूर सहयोग प्राप्त हेबो जहा आपणकु काफी सकारात्मक भावनार सहित आगो को बढ़ेबा पई काफी प्रोत्साहित प्रदान करिवो। आपणको आपणकर कार्य क्षेत्र रे आज कोनोसी कार्य पई अधिक अनुकूलता मध्ये अनुभव हेबो ता सहित आजिर दिन आर्थिक दृष्टिकोणरू आपणको पई बहुत ही भल दिन रहबा पई जाउछि जहा द्वारा आपणको मन बहुत ही अधिक प्रसन्न रहइबो। आपणकर आर्थिक स्थिति रे काफी अनुकूल परिवर्तन देखा देबो आउ आपणकर व्यवसाय रे मध्ये वृद्धि घटिबो आमदानी रो स्रोत रे लाभ हेबो ता सहित आपण आर्थिक रूप रे विशेष भाव रे भल सामंजस्य बनै कि ही रखिबे ता सहित आपणकर साक्षात आपणकर मामू आउ मौसी घर पक्ष लोकंक सह होई मध्ये पारे जांक सह मिसिकी आपणकु काफी खुशी अनुभव हेबो आउ आपसे आपणकर कोनोसी कार्य रे मध्ये सहाय्य सहयोग प्रदान करिवे ता सहित धार्मिक कार्यकलाप रे आपणकर वृद्धि हेबो आपणकर से सबुरे खर्च मध्ये होई पारे संघर्ष करिबा परे कार्य रे आपणकु सफलता विशेष भाव रे दिन रे प्राप्त हेबो। जदि आपण कोनोसी यात्रा पई जिबार इच्छा रखिचंती तो प्रयास करिबा रे आपणकु सफलता मिलिबो ता सहित आपण कार्य क्षेत्र रे जदि निजर परिश्रम जारी मध्ये रखुचंती तो तार शुभ फल मध्ये आपणकु अवश्य ही प्राप्त होई जिवो। फ्रेंड्स एहा आपणकु मानिकी रखिबार रहिछि कि ए दिन पूर्ण रूप रे जदि कहिबा आपणक पई रहिछि बास आपणको आपणकर भल प्रदर्शन प्रत्येक क्षेत्र रे देबा पई पड़िबो तेबे आपण तार परिणाम स्वरूप प्राप्त होतुबा सबु सुख को बहुत भल भाव पाई परिबे। ए कारणरू आपणकर मनोबल मध्ये बनी जिवो जहा पई जदि कहिबा आपण काफी उत्साह रे मध्ये रहिबे आउ निज ऊर्जा बल रे आपण सबु काम को आगो को मध्ये नै जिबे आउ सेथिरे आपणको सफलता आउ विजय मध्ये प्राप्त हेबो जहा पई आपणको खुशी दुई गुणा होई जिवो आउ आपणकर दिल काफी आनंददायक रहइबो। आसंतु जानिबा आज आपणको पई कोन नेगेटिव रहिछि। फ्रेंड्स आपणको पई आवश्यक एहा रहिबो कि आपण कौनसी भी निर्णय को नेबा पूर्वरु निजर पूरा टाइम नियंतु आउ भाबी चिंती की समस्यार उत्तर बाहर करबा पई ट्राई करंतु समस्यार उत्तर बाहर करबा पई पर्याप्त संशोधन को जोटे की रखंतु पारिवारिक जीवन रे आज चिंतार वृद्धि मध्ये हेबो जदि आपण समस्त को सांगरे नै कि चलिबे तो समस्या धीरे धीरे आपणकर काबू रे आसी जिवो ता सहित जदि कहिबा पैसा लेण देण रे आपणको सावधान रखिबार अति आवश्यकता रहिछि तथा कौनसी अन्य व्यक्ति को धन देबा नुकसानदायक मध्ये होई पारे ता सहित ए दिन मानसिक अशांति तथा चिंतापूर्ण स्थिति मध्ये आपणकर विशेष भाव रे उत्पन्न हेबो। एहा सहित कौनसी प्रकारर निर्णय नेबा पूर्वरु आपणको केते थर भाबी चिंती कि आपणको आपणको विचार नेबाको पड़िबो एहा आपणको पई काफी फायदामान साब्यस्त हेबो। फ्रेंड्स एहा सहित क्रोध उपरे नियंत्रण एवं वाणी उपरे आपणको संयमता रखिबार अति आवश्यकता रहिछि अन्यथा विवादर स्थिति मध्ये बनी पारे पारिवारिक माहौल आपणकर अनुकूल रहिबो किंतु ध्यान रखंतु कि आपणको कथारे काहाको आघात जेमिति न पहुंचू ता सहित आपण परिवार को जोड़ी की रखिबा पई चाहुचंती तो आपणको आपणको जीवन रे किछि समझौता पई रेडी रहिबा पई पड़िबो अन्यथा स्थिति आपणको नियंत्रण रु बाहर को मध्ये बाहरी पारे आपणको परिवार लोकंको सहित धन संबंधित समस्या को सुलझेबा पई मध्ये पड़िबो
ଆଉ ନିଜ ତରଫରୁ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଯୋଗଦାନ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବାକୁ ପଡ଼ିବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଏହା ସହିତ ଉଚ୍ଚ ଶିକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରୟାସରତ ଲୋକଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଅଧିକ ପ୍ରୟାସ ରଖିବାର ବିଶେଷ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ତଥା ପ୍ରତୀକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼ିବ, କାହିଁକି ନା ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଅଧିକ ଅବସର ବିଶେଷ ଭାବରେ ଦେଖା ଦେଉନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ହିମ୍ମତ ହାରିବାର ଆଦୌ ବି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, କାହିଁକି ନା ପରିଶ୍ରମ କେବେ ବି ବ୍ୟର୍ଥରେ ଯାଏ ନାହିଁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଜି ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ଯଦି ଆପଣ ନିଜର ପ୍ରେମୀ ପ୍ରେମିକାଙ୍କୁ ପ୍ରପୋଜ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ଆପଣ କରିପାରିବେ, କିମ୍ବା ନିଜ ମନର କଥା ସେୟାର କରିବା ପାଇଁ ବି ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ବି ଆପଣ କରିପାରିବେ। ଏହା ପାଇଁ ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାଫି ଅନୁକୂଳ ରହୁଛି। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧ କାଫି ମଜବୁତ ରହିବ। ଆପୋଷିକ ସାମଞ୍ଜସ୍ୟରେ ଘନିଷ୍ଠତା ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ନୂଆ ଖୁସି ପ୍ରଦାନ କରିବ। ଜୀବନ ସାଥୀଙ୍କର ଆପଣଙ୍କୁ ପୁରା ସହଯୋଗ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ତା ସହିତ ବିବାହିତ ଜାତକଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଏ ଦିନ ବହୁତ ଭଲ ଦିନ ରହିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆଜିର ଦିନ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ଜୀବନ ଦୃଷ୍ଟିରୁ ବହୁତ ଭଲ ଦିନ ଯେହେତୁ ରହିବ, ତ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଜି ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟିକ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ବ୍ୟବସାୟିକ ଧନ୍ଦାରେ ଆଜି ଆପଣ ଆର୍ଥିକ ଲାଭ ଏବଂ ଚାକିରିରେ ଲାଭର ଅନେକ ଯୋଗ ବନୁଅଛି। ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ଅନୁକୂଳ ରହିବା କାରଣରୁ ଆକସ୍ମିକ ଧନ ଲାଭର ଆପଣଙ୍କର ଅନେକ ଯୋଗ ବନୁଛି। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ପଇସାର ଲେଣ ଦେଣରେ ମଧ୍ୟ ଅଧିକ ଫାଇଦା ହେବ। ଅଟକିଥିବା ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପୂରଣ ହେବ। ଆଉ ଧନ ଲାଭର ଭଲ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ବନିବ, ଯାହା ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ମନ ବହୁତ ହି ପ୍ରସନ୍ନ ରହିବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, କାର୍ଯ୍ୟ ବିସ୍ତାରତାର ଆପଣଙ୍କର ନୂଆ ଯୋଜନା ବନିବ। ବ୍ୟାପାରକୁ ନେଇକି ଆପଣ କୌଣସି ନୂଆ ଯାତ୍ରାରେ ଯାଇପାରନ୍ତି, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାଫି ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ମଧ୍ୟ ହେବ। ଏହା ସହିତ ଯଦି କହିବା, ଆଜି ଆପଣ ପ୍ରପର୍ଟିରେ ମଧ୍ୟ ନିବେଶ କରିପାରିବେ, ଯାହା ଭବିଷ୍ୟତରେ ଯାଇକି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କି କାଫି ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ଆଜିର ଦିନ ବହୁତ ହି ଭଲ ଦିନ ରହିବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ବୁଦ୍ଧିମାନିର ସହ ଆପଣ ଊର୍ଜା ଶକ୍ତିର ପ୍ରୟୋଗ କରିବେ, ତେବେ ଆପଣଙ୍କୁ ଶାରୀରିକ ରୂପରେ କୌଣସି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଯେମିତି ନ ହେଉ, ଆଉ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ କାଫି ଖୁସି ଭରା ବନିକି ରହୁ। ଏହା ସହିତ ଯଦି ଆପଣ ଅଧିକ ପରିଶ୍ରମ କରୁଛନ୍ତି ତ ସମ୍ଭବ ଏହା ରହିବ କି ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ଶାରୀରିକ ମାମଲାରେ ଅଧିକ ନିୟମିତ ରହିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଯୋଗାସନର ସାହାରା ନେବାକୁ ପଡ଼ିପାରେ। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଖାଦ୍ୟପେୟ ଉପରେ ବିଶେଷ ରୂପରେ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଆବଶ୍ୟକତା ମଧ୍ୟ ରହିବ। ତା ସହିତ ଯଦି କହିବା, ଆପଣ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଆଜି ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି କରିସାରିବା ପରେ ଭଗବାନ ଭୋଳାନାଥଙ୍କୁ ତିଳ ଏବଂ ଜଳ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ମହାମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ମନ୍ତ୍ରର ମଧ୍ୟ 108 ଥର ଜପ କରନ୍ତୁ ରୁଦ୍ରାକ୍ଷ ମାଳର ସହିତ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଭଗବାନ ଭୋଳାନାଥ ବହୁ ଶୀଘ୍ର ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ କଷ୍ଟକୁ ମଧ୍ୟ ଦୂର କରିବେ। ଆଉ ଯାହା ବି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଚାଲିଛି ତାହା ସଲ୍ଭ ହୋଇଯିବ। ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।